जल्दी छुट्टी लेके आजा घरवा आइल। गला बैठ गया है आज। जल्दी छुट्टी लेके आजा घरवा भइल बा करगिल बबुआ मेहरी तोहर कैले बिया जियल मुश्किल। का करी कितना बजवतिया गाल के कई गुलड़तिया नुकुसा निकाल के हमरा के रोज रोज काहेले हे हरी हमर के तहरो बनावेल में हरी। जल्दी छुट्टी लेके आजा घरवा भइल बा करगिल ए बबुआ मेहरी तोहर कैले बिया जियल मुश्किल। इंद्रदेव भाई, मैं कैसे बताऊं, इससे तो वीडियो